अस्सलाम वालेकुम माय यूट्यूब फैमिली, कैसे हो आप सब। उम्मीद करती हूँ आप सब ठीक होंगे, खुश होंगे। क्या तुम थक चुके हो दुआ मांग मांग कर, रात दिन दुआ करते करते, तहज्जुद में दुआ करते करते, और अभी तक दुआ का जवाब नहीं मिल रहा। तुम मायूस हो गए हो तो सुनो, तहज्जुद की दुआ का अपना एक खास मुकाम है, और ये वक्त अल्लाह के करीम और रहमान होने का इजहार है। अगर तहज्जुद में दुआ मांगने के बाद भी दुआ की कबूलियत में देर हो रही हो, तो इसके बारे में कुछ अहम बातें हैं जो आपको समझनी चाहिए। सबसे पहली, अल्लाह की हिकमत से ज़्यादा बेहतर कोई चीज़ नहीं हो सकती। अल्लाह अपने बंदे की दुआ का जवाब देने में अपनी हिकमत का इजहार करता है। अगर दुआ का जवाब देर से मिल रहा हो, इसका मतलब ये नहीं कि अल्लाह ने आपकी दुआ नहीं सुनी, बल्कि अल्लाह का वक्त और अल्लाह का प्लान आपके लिए बेहतरीन है। हमारी दुआ का जवाब अल्लाह अपनी हिकमत और रहमत के मुताबिक देता है, जो हमारी समझ से परे होता है। सब्र और तवक्कुल, दुआ का जवाब देर से मिलना सब्र का इम्तिहान है। इस्लाम में सब्र को बहुत बड़ा दर्जा दिया गया है। अगर आप दुआ करते हैं और उसका जवाब देर से मिल रहा हो, तो सब्र रखना और तवक्कुल करना बहुत ज़रूरी है। अल्लाह का पैगाम है, अल्लाह के रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया, तुम्हारे रब का पैगाम है, अगर कोई तुमसे मुझसे दुआ करने आए तो मैं उसका करीब हूँ। अल्लाह हमेशा अपने बंदे के साथ है, बस उसको अपने वक्त पर जवाब देगा। दुआ की कबूलियत में देर क्यों हो रही है, तो सुने, कभी कभी अल्लाह अपनी रहमत से अपने बंदे को उस वक्त और तरीके से जवाब देता है जो उसके लिए बेहतरीन हो। दुआ जल्दी या देर से कबूल हो सकती है, लेकिन अल्लाह हर वक्त अपनी रहमत से अपने बंदे को बेहतरीन चीज़ दे सकता है। अगर दुआ का जवाब देर से मिल रहा हो, तो ये समझ ले कि अल्लाह की तरफ से एक अहम हिकमत हो सकती है। अगर दुआ कबूल ना हो, तो अगर आपको लगता है कि दुआ का जवाब नहीं मिल रहा, तो हो सकता है कि अल्लाह आपको जो चाहिए वो आपके लिए बेहतर ना हो। अल्लाह अपने बंदे के लिए वही बेहतर समझता है जो उसकी रहमत के मुताबिक हो। अगर अल्लाह आपकी दुआ को तुरंत कबूल नहीं कर रहा, तो इसका मतलब ये नहीं कि वो आपकी दुआ नहीं सुन रहा, बल्कि अपने बंदे के लिए कोई और बेहतरीन प्लान हो सकता है। दुआ का असली मकसूद अल्लाह से राब्ता को मजबूत करना है। दुआ का मतलब सिर्फ मांगना नहीं है, बल्कि अपनी दुनिया और आखिरत की खुशहाली के लिए अपने रब के साथ अपना रिश्ते को मजबूत करना है। अल्लाह से आपकी बात, आपका दिल की बेचैनी और अल्लाह की तरफ अपनी इबादत का रुझान, ये सब उस वक्त की इबादत है जो अल्लाह की नज़र में बहुत अजीम है। जब भी आप दुआ करते हैं और उसका जवाब देर से मिलता है, तो आपने रब का शुक्र अदा करें। शुक्र करना और अल्लाह के आगे अपनी तौबा करना, ये अल्लाह की नज़र में बहुत अजीम अमल है। दुआ के कबूल होने में देर का होना अपने अंदर अपने गुनाहों का इजहार और तौबा का जरिया हो सकता है। तहज्जुद के वक्त की दुआ अल्लाह की तरफ रुजू करने का एक अजीम तरीका है। इस वक्त अल्लाह का रहम सबसे ज़्यादा बरसता है, और ये वक्त इंसान के लिए अपने रब के साथ अपने रिश्ते को मजबूत करता है। अगर दुआ कबूल ना हो, तो इस वक्त अपने दिल को ज़्यादा खुश रखना और अपने ईमान को मजबूत करना ज़रूरी है। दुआ के जवाब में देर का आना
انسان کے لیے ایک امتحان بھی ہو سکتا ہے۔ اللہ اپنے بندے کا صبر اور توکل دیکھ رہا ہوتا ہے۔ اس وقت کا صبر انسان کے لیے بڑے ثواب کا ذریعہ بنتا ہے۔ اپنے دل میں اپنی نیت کو صاف رکھے۔ دعا میں اخلاص بہت ضروری ہے۔ اگر آپ اپنی دعا میں اپنے دل سے اخلاص رکھ کر اللہ سے کچھ مانگ رہے ہیں تو اللہ اس دعا کو اپنی رحمت سے قبول کرے گا، چاہے تھوڑا وقت لگے یا نہیں۔ تہجد کا وقت دعا کرنے کے لیے ایک بہترین وقت ہے، لیکن اللہ کی طرف سے جواب کسی بھی وقت مل سکتا ہے۔ ہو سکتا ہے کہ اللہ اپنی رحمت سے آپ کو جواب دیر سے دے، لیکن جو بھی ہو اس وقت کا امتحان انسان کے لیے ایک بڑے ثواب کا ذریعہ بنتا ہے۔ اگر آپ کو اپنی دعا کی قبولیت میں دیر ہو رہی ہے تو صبر رکھے۔ اللہ کا وقت سب سے بہترین ہوتا ہے۔ دعا کرنا اپنے رب کے ساتھ رشتے کو مضبوط کرنے کا ایک طریقہ ہے۔ ہر چیز کا جواب اس وقت ملتا ہے جب اللہ کی رحمت اور حکمت کے مطابق ہو۔ آپ کا ایمان، صبر اور توکل اللہ کی رحمت کا سبب بنتا ہے اور آپ کو اس کا جواب اس کی حکمت اور وقت کے مطابق مل جائے گا انشاءاللہ۔ جب دعا قبول نہیں ہوتی تو اس وقت انسان کو اپنی نیت اور اپنے جذبات کو اللہ کے لیے صفائی سے سمجھنا ضروری ہے۔ آپ کے دل میں جو بھی حالت ہے اللہ اس سے واقف ہے، اور اگر آپ کے دل سے دعا کی اخلاص کے ساتھ دعا کی جا رہی ہو تو اللہ اس کو اپنے طریقے سے جواب دیتا ہے۔ دعا کا اصلی مقصد اپنے رب سے رابطہ کو مضبوط کرنا ہے۔ اگر اللہ اپنی رحمت سے کچھ دیر تک جواب نہ دے تو اس کا مطلب یہ نہیں کہ اللہ آپ کی دعا نہیں سن رہا، بلکہ اللہ کی حکمت اور رحمت سے یہ وقت آپ کو زیادہ بہتر چیز دے سکتا ہے۔ اللہ کے فیصلے میں وقت کی بات نہیں ہوتی۔ اگر کسی دعا کا جواب دیر سے مل رہا ہو تو یہ ضروری نہیں کہ وہ آپ کی دعا کو نہ سن گیا ہو سکتا ہے کہ آپ کو اس وقت اس چیز کی ضرورت نہ ہو جو آپ مانگ رہے ہو، اللہ اس وقت سے آپ کو کچھ اور ضروری چیز دے رہا ہو۔ اگر آپ دعا کرتے ہیں اور اس کا جواب دیر سے آتا ہے تو اس وقت آپ کو اپنے دل میں شکر اور صبر کا عمل برقرار رکھنا چاہیے۔ شکر کرنا اور صبر رکھنا اللہ کے نزدیک بہت بڑا اجر ہے۔ صبر اور شکر سے انسان کا ایمان اور زیادہ مضبوط ہوتا ہے۔ جب انسان کسی مشکلات یا دکھ سے گزر رہا ہوتا ہے تو اللہ کا پیغام ہے کہ آپ اپنی دعا میں بڑھا کر اس وقت اس سے مدد مانگے۔ اللہ کے رسول صلی اللہ علیہ وسلم کا حکم تھا، دعا کی قبولیت کے وقت اور مشکلات کے دوران انسان کا ایمان کافی مضبوط ہو جاتا ہے۔ یہ وقت ایک امتحان بھی ہو سکتا ہے اور اللہ آپ کو اس مشکل سے نکالنے کا طریقہ دے سکتا ہے۔ اگر آپ کی دعا جلدی قبول نہیں ہو رہی تو اس کا مطلب یہ نہیں کہ آپ کو اس سے ہٹ جانا چاہیے۔ دعا میں لگاتار رہو۔ کبھی کبھی اللہ کے پلان میں ٹائم کا ایلیمنٹ ہوتا ہے، جیسے ایک فصل کو اگنے کے لیے وقت چاہیے ہوتا ہے، ویسے ہی دعا کا جواب بھی اپنے وقت پر ملتا ہے۔ دعا کرنے کے بعد آپ اپنے دل میں اپنا توکل اللہ پر مضبوط رکھیں۔ جب آپ کسی چیز کے لیے دعا کرتے ہیں تو آپ کو پورا یقین ہونا چاہیے کہ اللہ آپ کو بہترین جواب دے گا، چاہے وہ ابھی ملے یا کچھ وقت بعد۔ توکل کا مطلب ہے کہ ہم اپنے کام اللہ پر چھوڑ دیتے ہیں اور جو بھی ہو اس پر خوش رہتے ہیں۔ اگر کوئی دعا قبول نہیں ہو رہی تو اپنے اندر بھی دیکھیے کہ کیا کوئی ایسی بات ہے جو آپ کی دعا کے قبول ہونے میں رکاوٹ بنا رہی ہو۔
शायद आपके कुछ गुनाह या दिल की बेचैनी हो सकती है। इस वक्त अपनी तौबा करना और अपनी नीयत को साफ करना ज़रूरी है। अल्लाह का वक्त सबसे बेहतरीन होता है। अगर दुआ के जवाब में देर हो तो उस वक्त अल्लाह आपका सब्र देख रहा होता है। आपका इम्तिहान है कि आप उस वक्त के दौरान अपने यकीन और सब्र को कितना मजबूत बना सकते हैं। जब भी आपको अपनी दुआ का जवाब देर से मिले तो अपने रब का शुक्र अदा करें। अल्लाह का शुक्र और हम्द दुआ की कबूलियत में अपना असर रखता है। दुआ करने के बाद अल्लाह का शुक्र और अल्लाह से और ज़्यादा दुआ मांगना अपने दिल को सुकून देता है। दुआ की कबूलियत में देर का होना एक सब्र का इम्तिहान है। अपने दिल में यकीन रखें कि अल्लाह की रहमत कभी कम नहीं होती और वो अपने बंदे की दुआ को अपने वक्त पर ज़रूर कबूल करेगा इंशाअल्लाह।